जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी हमन जावत हवन छट्ठी में धमतरी, है ना। चाचा के बेटी हे पूजा दीदी, ओकर बेबी होए हे, तो अभी हमन वहीं जात हन छट्ठी में, है ना। पूरा हमर मन के जो रिश्ता परिवार हे, सब कोई जावत हे। और मम्मी भी रेडी हो गई हे, दीदी ला भी लेते हुए जाबो संगवारी हो। मम्मी एकदम रेडी हो गए, और दीदी ला इति वाले लेते हुए जाबो पलारी साइड से। तो अभी देखो, मैं भी रेडी हो गए हूँ एकदम, है ना, नया नया साड़ी पहन के। ये दे, इति देखो मम्मी ला। चलो चलो, फिर चलथन संगवारी हो, मिलथो रास्ता में आप मन से। सब कोई हेलो करो, हेलो करो। बड़े पापा, हाय कर। अउ मन हा? अउ कौन कौन हे? चलो, सब कोई हेलो करो। बच्चा पार्टी मन, ओए बच्चा पार्टी मन, हेलो करो सब कोई। शर्माता है क्या? कतका झन हो? देख सकथो संगवारी हो, अभी बस जो है खाली खाली दिखत हे, थोड़ी देर में भर जाही जब सब कोई आ जाही तो। बहुत ज़्यादा गर्मी है संगवारी हो। अभी हमन बस में बैठे हैं, पूरा जो है फैमिली सब बस में जितना झन भी है सब पूरा परिवार हरे हमन के, रिश्ता के फैमिली हरे। और देख सकथो अभी भी खाली है, काबर कि बड़े बस हरे ना तो खाली खाली हवे। रास्ता में बैठी रहे। ये सामने में चाचा मन बैठे हे। चलो भाई, खुश रहो अंदर। मैं व्लॉगिंग करत हूँ। ऊपर वाले भाभी। तो अभी हंसा भी आ चुके हे और अब यहाँ से सीधा सीधा जाबो हमन हा धमतरी। अब कहीं पे नहीं रुकना है बे। प्रयाग क्वीन, प्रयाग क्वीन ला हमन हा प्रयागराज से लेते हुए जात हन संगवारी हो, नवापारा से उठा ले हन। हमन पहुंच गए संगवारी हो, अभी धमतरी, धमतरी पहुंच गए। हीरो। ओ वैशाली, अभी परघाय बर आही संगवारी हो, फिर ओकर बाद जाबो। ओकरे इंतजार हेबे, सब कोई बैठे हन पहुँच के। बहुत ज़्यादा गर्मी के मौसम है ना, तो एकदम ज़्यादा गर्मी लगत हे। एती वैशाली मोबाइल चलात बोर होगे बेचारी ह, संगवारी नहीं है, ठीक है। चलो फिर अभी आही परघाय बर तो दिखाहूँ आप मन ला, समधी अभी भेंट होही ता। अरे संगवारी हो, एकरा सब कोई नाश्ता करत होगे। एकरा बैठे दिशा दीदी ह, देखत हे कब नाश्ता ही कहिके। ये देखो संगवारी हो, मतलब नाश्ता भी मिल चुके हे संगवारी हो। ये देखो वैसा। तो चलो संगवारी हो, मैं नाश्ता वास्ता कर लेथन हमन हा, ओकर बाद मिलथन फिर आप मन से। ये देखो संगवारी हो, ठंडा ठंडा लस्सी भी आ गए नाश्ता के बाद। चलो पी लेथन। एती देखो, फोटो खिंचवात सब झन। अउ संगवारी हो, शाम हो गे हवे अभी, और यहाँ के नियम हे बोलथे 7 बजे से पहले परघावे नहीं कहिके, और अभी तो टाइम 6 ही बजे हे, 1 घंटा हे अभी पूरा पूरा। एकदम ज़्यादा थकावट लगत हे, नींद लगत मोला तो। अब देखथन, इंतज़ार करथन, जब तक परघाही नहीं तब तक तो जा नहीं सकन, है ना। तो चलो फिर बने रहो ब्लॉग में। एती चाचा मन के, समधी मन के, एती समधिन मन के समधी भेंट चलही, है नहीं? एती समधिन मन के चलही समधी भेंट, और एती समधी मन के देख सकथो। बहुत ज़्यादा शाम हो गे रहिस हे, शाम के 6 बज गे रहिस हे बे, है ना। और अभी यहाँ पे देख सकथो आप मन ह, नेंग जोग चलत हे बे समधी भेंट के, और एकर बाद फिर डायरेक्ट हमन ला परघा के लेके जाही। तो चलो संगवारी हो, आप मन ओरिजिनल साउंड में वीडियो के मजा लो। नाना की नैना की नानी। थारी अड़ गे रहिस हे। हाँ, एकदम दीदी मोला दिमाग खराब किया। तो देख सकथो आप मन ह, अभी हमन ह दीदी के घर पहुंच चुके हन और देखो स्टेज ला कितना बढ़िया सजाए हे। देखो घर पहुंच गए संगवारी हो, फाइनली परघा के अंदर ला लिस हमन ला। संगवारी हो, हमन ह छठी घर में पहुंच गए हन दीदी के यहाँ। सब अभी देख सकथो, सबके एनर्जी डाउन हो गए हवे, सब नाच नाच के थक गए हवे, है ना। और बहुत टाइम में परघाइस भी है, तो और ज़्यादा थकावट लगत हे। नजर लग जाएगी। हमरो मन के हालत खराब हो गया, देख सकते हो पूरा। वैशाली के तो पूरा मेकअप उतर गया ना। शकल तो खराब ही थी पहले से। अरे। शकल तो खराब ही थी पहले से, और तोपे बर मेकअप लगा रहे थे, वो उतर गया। क्या कर? अपने बेइज्जती कर देते हैं। जय जोहार बोल दे। बोल दे बेटा। शर्मा रही है। ये देखो संगवारी हो, छोटे से क्यूट से सब्सक्राइबर मिले हे मोला। अभी शर्मात हे, हाँ, बहुत कॉपी करथे मोर, है ना? तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे छट्ठी के जो फंक्शन है वो चालू हो गए है। दीदी और मम्मी यहाँ पे स्टेज में गए हुए अपन प्यार और आशीर्वाद ला भेंट के रूप में दे बर। अब हमर बारी है, त हमन भी चलथन स्टेज में, मैं और वैशाली, प्यारी सी गुड़िया नैना और ओकर मम्मी पापा ला बहुत सारा बधाई और शुभकामना दे बर। संगवारी हो, आज हरे दूसरा दिन और कल हमन ला वहाँ से आते आते हो गए रहिस, बहुत ज़्यादा टाइम हो गए रहिस, 2 बज गए रहिस रात के। त सो गए रहे, मैं हाँ व्लॉग के एंड he नहीं कर पाए रहे हूँ, है ना, हालत ही खराब नहीं हो गई रहिस हमन के। तो कल के जो छट्ठी वाला व्लॉग उतना ही है संगवारी हो, ज़्यादा मैं शूट नहीं करे हूँ, काबर कि मोबाइल में चार्जिंग भी नहीं बचे रहिस हवे, है ना। तो ओकर सेती ज़्यादा वीडियो शूट नहीं करे हूँ, जितना करे हूँ उतना ही है। तो संगवारी हो, एक झन मोर सब्सक्राइबर बहनी है, दिव्या सोनकर करके नाम है ओकर। ओकर आज जन्मदिन हरे, तो ओला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई, बहुत सारा शुभकामना, हमेशा आगे बढ़ो, तरक्की करो बहनी, यही मोर दुआ है आपके लिए, है ना। और संगवारी हो, आप मन भी ओला बर्थडे विश कर दो कमेंट में दिव्या बहनी ला। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, शेयर कर दो, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।